RK music presents. तीन राम हुए, तीन राम। एक राम राजा दशरथ का लड़का श्री रामचंद्र, दूसरा राम बलराम और तीसरा राम जमदग्नि का पुत्र परशुराम। बताते हैं, इस राम का नाम बदल के परशुराम क्यों रखा गया। देखिए, हमारे बच्चों को जब संस्कृति का ज्ञान होगा तब आगे बढ़ेगी, ना तो आजकल लिखणिये घणे आ रहे, समझ ले तेरी वो कोठी चढ़वा दूं चंडीगढ़, खुद का चाहे खूड ना ले रहा हो, वो हमारी संस्कृति नहीं है। मैं तो धन्यवाद करता हूं हमारी बहनों का जो अभी बैठी हैं यहाँ अच्छी बातों को सुनने के लिए। और गाना वही होता है जो हमारा पूरा परिवार बैठ के, बहान, बेटी, भाई, चाचा, ताऊ, अरे गाना वो है जिसमें आनंद आंदा हो, और जिसमें शर्म आण लग जा वो गाना होंदा नहीं लोगो, जिसमें आंखें नहीं मिला सकां वो के गाना हो। तो मैं तो बड़ाई करता हूं आपकी, आप जितनी भी संख्या में बैठे हो, बहुत बढ़िया संख्या में बैठे हो, आपका बार बार धन्यवाद करता हूं। आइए, उस तीसरे राम का जिक्रा करते हैं जिसको परशुराम कहा गया। ये नाम किसने रख्या, इसा के कारण होया जो परशुराम नाम रखणा पड़्या? ना तो राम नाम कोई बुरा नहीं था लोगो, लेकिन उसको भी आगे बढ़ाने का काम परशु किसने करया? बताते हैं, परशुराम के दादा ऋचक ऋषि, जिनसे परशुराम ने बहुत सारी विद्याएं सीखी थी, our new कहण लगे, दादा, आप चिंता में रहो 24 घंटे, इसका कारण बताओ। ऋचक ऋषि जो भगवान परशुराम के दादा श्री थे, बोले, बेटा, एक गम है, एक मुसीबत है। दादा, कौन सी? दादा पोता का प्यार भी न्यारा होया करे, छोरा ने भूल जाया करे पोता होए पाछे। बोला, दादा, कौन सी? बोले, मेरा एक मन है। कौन सा? गौर करिए लोगो, अगर लाइन अच्छी लगे तो आपकी ताली चाहूंगा। के शास्त्र छोड़ के शस्त्र ठा ले। एक आ की मात्रा का फर्क है लोगो दोनों में, शास्त्र और शस्त्र में। हे दादा, हमारा काम है शास्त्र पढ़ना और पढ़ाना, आप शास्त्र छोड़ के शस्त्र उठाने की बात क्यों करते हो? बोले, इसका कारण है कि सहस्त्रबाहु अर्जुन, एक राजा जिसने भृगु वंश को खत्म करने का प्रण लिया, उस सहस्त्रबाहु अर्जुन से हमारी दुश्मनी है, उसका नाश करने के लिए शास्त्र छोड़ के शस्त्र उठाना पड़ेगा। न्यू बोला, दादा, के करना होगा? न्यू बोला, तपस्या कर। न्यू बोला, किसकी? न्यू बोला, भगवान शंकर की। बोल शंकर भगवान की जय हो। आइए जी। ओहो, हमारे साथी कलाकार कई बार भिवानी भी प्रोग्राम में मिले हैं, धर्मचंद प्रजापत जी 111 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। इतनी सुन के और अपने दादा का आदेश पाके शंकर भगवान की पूजा करने के लिए, प्रार्थना सेवा करने के लिए, तपस्या करने के लिए पहाड़ों में चले जाते हैं, गुफा में चले जाते हैं और शंकर भगवान के दर्शन करके, महाराज, आपकी पूजा करने के लिए आया हूं। पार्वती जड़ में बैठी थी, बोली, महाराज, यो मन्नै इसा कोनी लागदा, पार तार देगा। इसका चेहरा इसा बतावै सै, इसमें छो घणा सै। कदे इसने तू अपना चेला बना ले, तेरे नाम ने डबो दे। न्यू बोला, मैं इसकी परीक्षा लूंगा। शंकर भगवान के, ठीक है भाई, तू तपस्या कर, अगर मेरी तपस्या में तू पास हो गया तो तन्नै कोई रोकणिया नहीं पावेगा। बताते हैं, भगवान शंकर की तपस्या में बैठ जाते हैं राम, ना कि परशुराम। वो राम जमदग्नि का लड़का भगवान शंकर की तपस्या में बैठ जाता है। शिवलिंग बनाया तपस्या करने के लिए, आंख मीच के तपस्या करण लग गया। ओम नमः शिवाय, आप भी बोलो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शंकर ने सोचा, यो तो पास होगा, इसकी परीक्षा लेनी जरूरी है। पार्वती ने कह राखी सै, आंख मीच के तपस्या करे था, आंख्यां कै आगै तै लोगो वो शिवलिंग उठा लिया शंकर भगवान ने। और जब शिवलिंग उठाया तो इतना ज्ञान हो गया कि शिवलिंग स्यामी सै नहीं, दूसरा शिवलिंग बना लिया उस राम ने। इस प्रकार से शिव जी तो शिवलिंग उठाता रह्या और वो राम शिवलिंग बनाता रह्या। तपस्या छोड़ी कोन्या। आखिरी में शंकर भगवान ने हार माननी पड़ी। बोला, जा, आज तक मेरा कोई शिष्य नहीं है, मेरे भगत बहुत हैं, लेकिन मेरा एकमात्र शिष्य राम होगा। लेकिन एक काम करिए बेटा, जिस काम खातर तू आया सै ना, वो मैं जाणू सूं। महाराज, कौन सा? एक फरसा जिसका नाम परशु कहा जाता है, शंकर भगवान ने हाथ में पकड़ा दिया राम के। अर बोले, बेटा, एक बात सुन ले मेरी, गौर से सुनिए लोगो, शंकर भगवान क्या कहते हैं, क्या बताएं। ए रे। यो दीवे फरसा। दिया तेरे तै। मिल्या भगती का परिणाम तन्नै। अरे लोगो, के वरदान दे दिया? लाइन अच्छी हो तो दोनों हाथ उठा के आज जगराता है बाबा के नाम का, शर्म नहीं होनी चाहिए भगवान के नाम पर हाथ उठाना। एक बार दोनों हाथ उठा के जोर का जयकारा, जितना जोश देसी घी का भंडारा खा रख्या सै। बोल भगवान परशुराम की, बोल दादा परशुराम की, बोल शंकर भगवान की। अरे बेटा, वरदान कौन सा दिया? और इस फरस कारण राम आज तै सब कहेंगे परशुराम तन्नै। यो दिव्य शस्त्र दिया तेरे तै, मिल्या भगती का परिणाम तन्नै। इस फरस कारण राम आज तै सब कहेंगे परशुराम तन्नै। देखिए, ये तो बात है ही नहीं कि भई आपकी श्रद्धा नहीं है दादा में, भगवान परशुराम में आपकी श्रद्धा है, लेकिन आपकी श्रद्धा जब मानी जाएगी जब स्यामी आगे बैठो। तम तो इस तरह खड़े जणू कंपटीशन देखण आ रहे हो। मेरी सब भाइयों से प्रार्थना, भाई काला भी हैं, सभी भाइयों से सामने आके बैठे, स्वाद आओगा, रुपये चाहे पाछे दे दियो। लेकिन दादा के प्रति मेरे जितने भाई बैठे हैं, मेरी हाथ जोड़ के प्रार्थना है, आज की रात बहुत काम की रात है लोगों। स्यामी आके मेरे भाई बैठे हैं, बड़ा धन्यवाद होगा। मेरे आदरणीय, मेरे भाई काला 200, मेरे भाई अमित जी और काला 100-100 रुपए से मान सम्मान देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। मेरे छोटे भाई गांव रावलधी, नया गांव फिलहाल जो रहते हैं, गणेश शर्मा जी 100 रुपए से मान सम्मान देते हैं, बार बार धन्यवाद। मेरे आदरणीय राम नारायण जी 100 रुपए से आशीर्वाद, बार बार धन्यवाद। आपके बीच में जो आज के इस बहुत अच्छे सत्संग की live recording RK music company, note कर लियो, सारा कार्यक्रम सभी कलाकारों का इस पर आओगा यूट्यूब पर। आरके म्यूजिक कंपनी, मेरे भाई पवन सांजरवासिया, ये भी हमारे बीच में आए, भाई का भी एक बार जोरदार तालियों से स्वागत करें आप। 100 रुपए से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद। और बहुत मान सम्मान पहले मेरे आदरणीय राजीव शर्मा जी 100 रुपये और मान सम्मान देते हैं, बार बार धन्यवाद। मेरे आदरणीय रोहतास पोली जी 100 रुपये से मान सम्मान देते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। दीपक फोटोस्टेट मेरे भाई 100 रुपये से मान सम्मान, धन्यवाद। पप्पू इलेक्ट्रीशियन 100 रुपये से मान सम्मान देते हैं, बार बार धन्यवाद। गौर करना सज्जनों, के दिव्य फरसा दिया तेरे तै, न्यू ना मिलती है शस्त्र, बड़ी तपस्या करनी पड़ती है। एक बार भाई के लिए जोरदार तालियां लगाएं आप। बिहार से यो रुपया भी जब लिकड़ै सै जब भीतरले में शब्द लागे है, ना तो आज का टेम में रुपया काढ़ना बड़ा मुश्किल है। भाई का धन्यवाद करते हैं, बिहार से होते हुए हमारी संस्कृति का मान करते हैं भाई बबलू, 100 रुपये से मान सम्मान, धन्यवाद। मेरे बड़े भाई सुभाष कौशिक जी 100 रुपये से मान सम्मान देते हैं, बार बार धन्यवाद है। अरे राम, बोले हाँ महाराज। ने बोला यो दिव्य फरसा दिया तेरे तै, मिला भक्ति का परिणाम तनै। इस फरसे कारण राम आज तै, सब कहेंगे परशु। आवाज कोनी आई। पहली कली में बोला, तू आया के, क्या बात है। बहुत बहुत धन्यवाद। मेरे बहुत ही आदरणीय नरेश शास्त्री जी 100 रुपए से मान सम्मान देते, बार बार धन्यवाद। गौर करियो, शंकर भगवान ने के कही। हे रे आया था कुछ लेवण खातर, आया था कुछ लेवण खातर। हे रे करके न दिल ढीठा, मैं बोल्या कर जाप ओम का, तू लगा समाधि बैठा। और सब तरियां अजमाश करी, मेरा पूरा भर गया पेटा। सब त्याए मैं तू पास होया, मेरा दूर करया अलसेटा। ओ, सब त्याए मैं पास होया, दूर करया अलसेटा। सह गर्मी सर्दी भूख प्यास ने, गर्मी सर्दी भूख प्यास। और देखी ना सुबह शाम। रह गए परशुराम, दिव्य बरसा दिया तेरे पे भक्ति का परिणाम। रह गए परशुराम तने। मेरे भाई अनिल भारद्वाज जी, बड़े भाई सुरेंद्र राठौड़ जी, बहुत मशहूर जोड़ी है। भाई देवेंद्र पाराशर जी 100-100 रुपए से मान सम्मान देते हैं, दोनों भाइयों का धन्यवाद। मेरे आदरणीय हवा सिंह शर्मा जी 100 रुपए से मान सम्मान। और देखिए, कई भाइयों के नाम मेरे याद नहीं रहे, सभी भाइयों के नाम की एक बार जोरदार ताली लगा दो। मैं धन्यवाद करता हूं भाइयों का, मान सम्मान के लिए बार बार धन्यवाद है। मेरे भाई सतीश शाही कोट जी 100 रुपये से मान सम्मान देते हैं। देखिए, भाइयों का कहना है, भाई रागनी में स्वाद आ रहा है, रागनी गाने दो, रागनी खत्म हो जाए फिर चाहे तम सारे आ जियो, फिर मैं देख लूंगा सारयां ने, चिंता ना करो। आइए, मेरे बहुत ही आदरणीय सतबीर भारद्वाज जी 501 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद। सुनील शर्मा जी मेरे भाई बधाना गांव से 100 रुपए से मान सम्मान देते, बार बार धन्यवाद। हाँ, न्यू बुलायो, इसा कुसा फरसा कोन्या, कदे न्यू ला रह्या हो। अशोक जी खरखोदिया 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। मेरे भाई जी अनिल भारद्वाज जी पहले भी मान सम्मान किया, आहुलाना गांव से हैं, 100 रुपए से और आशीर्वाद, बार बार धन्यवाद। मेरे गुरु समान, मेरे गुरु आदर्श, जिनको देख करके बहुत कुछ सीखने को मिला। एक बार जोरदार तालियां लगाएं। महाशय वेद प्रकाश जी हरिपुरी अपने बेटे का 100 रुपए से मान सम्मान करते हैं। गुरुजियों का बार बार धन्यवाद। दूसरी कली में के बेटा यो इसा कुसा फरसा कोन्या, यो फरसा के काम करेगा? गौर करियो, के कहण लाग्या भगवान। हे रे जब चलेगा, ओ जब चलेगा फरसा रण में, ओ जब चलेगा फरसा रण में, तेरी कर दे मन की चाही। हो ज्या पल में खाली मैदान भरया, कर दे खूब तबाही। ओ विश्वकर्मा ने इस फरसे में अपनी कला दिखाई, और इस फरसे की तेज धार बै खा ज्या दुष्ट अन्यायी। इस फरसे की तेज धार बै खा ज्या दुष्ट अन्यायी। और फरसे ने सदा साथ राखिए। फरसे ने सदा साथ राखिए। फिर फरसे ने सदा साथ राखिए। फरसे ने सदा साथ राखिए। जो लिया हाथ में थाम तने। जाएंगे परशुराम, ओ दिव्य परशुराम। जाएंगे परशुराम। हो, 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 मेरे भाइयों ने मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। हे महाराज, इस फरसे का काम के होगा? गौर करना लोगो, सहस्त्रबाहु अर्जुन से दुश्मनी क्यों थी? क्योंकि सहस्त्रबाहु अर्जुन ने घमंड में आके एक फरमान काढ दिया था। फरमान, के फरमान था वो? कि ब्राह्मण, वैश्य और शूद्र को हथियार रखने का अधिकार नहीं होगा मेरे राज में। गौर करियो, लेकिन भृगु वंश के ऋषियां ने नू कही थी कि म्हारी रक्षा करनी हम खुद जाणां हां। बहिष्कार कर दिया उसके फरमान का, और तै दुश्मनी चालू होगी। मैं बेटा घणा पापी है, उसका नाश करना है। तीसरी कली में शंकर भगवान क्या कहते हैं? क्या होता है? हे रे इस धरती पे पापी राजा, ओ इस धरती पे पापी राजा, घणा उत्पात मचा रहे सैं, दीन दरिद्र हरि भगत वो तै अपना गात बचा रहे सैं। साधु संत महात्मा योगी उस तै सारे भै खा रहे सैं। और कद शीले अवतार हरिहर ये भगत लोग न्यू चाह रहे सैं। और कद शीले अवतार हरिहर भगत लोग न्यू चाह रहे सैं। तू तो निर्भय होके चाल्या जाइए। निर्भय होके चाल्या जाइए। अरे पूज लिए सब धाम तने। हाई कोर्ट सतीश जी 100 रुपये से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद। बहुत मान सम्मान पहले मेरे भाई राजीव शर्मा जी 100 रुपये से और आशीर्वाद, बार बार धन्यवाद। जिन भी भाइयों ने सम्मान किया, सबका तहे दिल से धन्यवाद। देखिए, म्हारे दादा बार बार एक नाम लिवावैं, न्यू कह दे काले का पापा, बता मैं के लुगाई सूं। वा लुगाई कहा करे, बोला काले का पापा। एक बार जोरदार तालियां दादा के लिए आप लोग। ये हमारी संस्कृति, हंसना और हंसाना। काले का पापा का बार बार धन्यवाद। कहो तो ला करके कह दूं, बार बार धन्यवाद दादा का, धन्यवाद। मेरे बहुत ही आदरणीय जेपी जांगड़ा जी, 500 रुपये कमेटी के नाम से, एक बार जोरदार तालियां लगा। क्योंकि नू कहा करें लोगो, दादा लक्ष्मी चंद ने कह राखी सै, मीठा मीठा भाई, चलते रहो थोड़ा थोड़ा। के भले पुरुष की भली कमाई किते भले काम में लागे, जिस पे हो जाए दादा राजी, वो अच्छा गाम न लागे। दान करे तो धन ना घटता, ध्यान राम में लागे। कह लक्ष्मी चंद दोनों बखत मन राधे श्याम में लागे। भाई, दान के लिए एक बार जोरदार तालियां लगाएं और 100 रुपए से पार्टी का मान सम्मान। बार बार धन्यवाद। गांव करोड़ा काले से दादा मांगे का पोता 200 रुपए से मेरे भाई मान सम्मान देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और एक बार जोरदार तालियां लगाएं हमारे कवियों के लिए। पंडित साधु राम जी की कॉपी भजन उपदेश माला, बहुत अच्छे भजन हैं हमारे पास, व्हाट्सएप आए थे, कोशिश करेंगे दादा को आगे। देखो, कवि हैं तो कलाकार और श्रोता हैं तो कलाकार। ना तो भाई कितना स्याणा, कितना ज्ञानी घर में बैठा रहो, सुनने वाला नहीं होगा, कोई कलाकार नहीं। धन्यवाद करता हूं और दादा को मैं बार बार प्रणाम करता हूं। धन्यवाद। जीवनपुर गांव से मेरे भाई मंजीत भारद्वाज जी 501 रुपए से दादा की रचना पे मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है। और गांव सावड़ से सतीश कौशिक जी मेरे भाई 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद। मेरे बहुत ही आदरणीय गांव कापड़ो से, जब मन भोरी की धोक मारण जाओ, कापड़ो में जाणा पड़ा हमारा। मेरे भाई 201 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। आपके बीच में जो आज के इस बहुत अच्छे सत्संग की live recording RK music company, note कर लियो, सारा कार्यक्रम सभी कलाकारों का इस पर आओगा यूट्यूब पर। आरके म्यूजिक कंपनी, मेरे भाई पवन सांजरवासिया, ये भी हमारे बीच में आए, भाई का भी एक बार जोरदार तालियों से स्वागत करें आप। 100 रुपए से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद। और गौर करी। गुरु किरसन चंद का, गुरु किरसन चंद का हाथ शीश पे, गुरु किरसन चंद का हाथ शीश पे, ना किसे बात का खटका से। रूप हुसन और मस्त जवानी, थोड़े दिन का झटका से। झूठा कपटी बेईमान नर, अधम बिचाले लटक्या से। अरे फूटण खातर, वो फूटण खातर, वो फूटण खातर त्यार धर्या, भाई भर्या पाप का मटका से। वो फूटण खातर त्यार धर्या, वो भर्या पाप का मटका से। और कह कंवल सिंह सुलचाणी आला, ओ कह कंवल सिंह सुलचाणी आला। फिर कह कंवल सिंह सुलचाणी आला, ओ कह कंवल सिंह सुलचाणी आला। वो करने ये सिद्ध काम तने। परशुराम जी का प्रणाम तने। राम जी से कहेंगे परशुराम तने। मेरे बहुत ही आदरणीय सुभाष जी 100 रुपये से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद। मेरे भाई लाला, यो ही नाम मेरे ध्यान रहा है, 100 रुपये से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद। मेरे आदरणीय अशोक जी बड़ौदी गांव से पहले भी मान सम्मान, 100 रुपये से और आशीर्वाद, बार बार धन्यवाद। भाई काला, भैया प्रेम होता है, देखो गाना वही होता है जड़ा बाप बेटा भी बैठ के सुनता हूँ। हमारी बहन भी बैठी है, आए तो हम रुपये कौन ले रही गए, थारती तो भाई देनी पड़ा हमने। एक बार जोरदार तालियां बहनों के लिए आप लगाएं, बहुत अच्छी संस्कृति की बातें होती हैं। बार बार धन्यवाद भाई काला का, धन्यवाद।